بلوچستان میں فتنہ ہندوستان کے مختلف مقامات پر حملے ناکام، 3 خودکش حملہ آوروں سمیت 92 دہشت گرد جہنم واصل۔ 30 جنوری کو پنجگور اور ہرنائی میں فتنہ ہندوستان اور فتنہ الخوارج کے 41 دہشت گرد مارے گئے تھے۔ گزشتہ 2 روز میں ہلاک دہشت گردوں کی مجموعی تعداد 133 ہو گئی۔ دہشت گردوں سے بہادری سے لڑتے 15 بہادر بیٹوں نے شہادت کو گلے لگایا۔ ISPR کا کہنا ہے کہ بھارتی حمایت یافتہ فتنہ ہندوستان کے دہشت گردوں نے بلوچستان کا امن سبوتاژ کرنے کی کوشش کی۔ کوئٹہ، مستونگ، نوشکی، دلبدین، خاران، پنجگور، ٹم، گوادر، پسنی کے گرد متعدد دہشت گردانہ کارروائیاں کی۔ دہشت گردوں نے ضلع گوادر اور خاران میں 18 معصوم شہریوں کو نشانہ بنایا۔ شہداء میں بچے، خواتین، بزرگ، مزدور شامل تھے۔ سیکیورٹی فورسز اور قانون نافذ کرنے والے اداروں نے فوری جواب دیا، دہشت گردوں کے مذموم عزائم کو کامیابی سے ناکام بنا دیا۔ علاقے میں کسی بھی دوسرے بھارتی حمایت یافتہ دہشت گرد کے خاتمے کے لیے کلیئرنس آپریشن جاری۔ سیکیورٹی فورسز اور قانون نافذ کرنے والے اداروں کی جانب سے ویژن عزم استحکام کے تحت انسداد دہشت گردی کی انتھک محنت مہم ملک سے غیر ملکی سپورٹ شدہ دہشت گردی کے خطرے کو ختم کرنے کے لیے پوری رفتار سے جاری رہے گی۔ بلوچستان میں دہشت گردی کے پیچھے بھارت ہے، شواہد موجود ہیں۔ وفاقی وزیر داخلہ اور وزیر اعلیٰ بلوچستان کی ہم گفتگو محسن نقوی نے کہا کہ بھارت دہشت گردوں کو سپورٹ کر رہا ہے۔ دنیا کو پتہ ہونا چاہیے جو ملک دہشت گردی کرا رہا ہے وہ بھارت ہے۔ حملوں میں ملوث کسی دہشت گرد کو نہیں چھوڑیں گے، سہولت کاروں کو بھی نہیں بخشا جائے گا، ایک ایک دہشت گرد کا پیچھا کریں گے۔ وزیر اعلیٰ بلوچستان بہت بہادر ہیں، فرنٹ سے لیڈ کر رہے ہیں۔ چند سرفراز بگٹی اور ہوتے تو دہشت گردی دنوں میں ختم ہو جاتی۔ دہشت گردوں نے منصوبہ بندی کے تحت حملہ کیا۔ FCE، آرمی، پولیس نے جس طرح رسپانس دیا وہ داستان ہے۔ پاک فوج FCE کو خوارج اور خراج تحسین پیش کرتا ہوں۔ میر سرفراز بگٹی نے کہا ہے کہ جو بھی دہشت گرد آیا سیکیورٹی فورسز نے اسے ڈھونڈ کر مارا۔ سیکیورٹی فورسز نے بہترین رد عمل دیا۔ دہشت گردوں کا مورال گر چکا تھا، یہ صرف اپنا مورال ہائی کرنے کے لیے ایسا کر رہے ہیں۔ گوادر میں بلوچ فیملی کی عورتوں اور بچوں کو بے دردی سے قتل کیا گیا۔ دہشت گردوں کے حملوں میں شہید 9 پولیس اہلکاروں کی نماز جنازہ پولیس لائن کوئٹہ میں ادا کر دی گئی۔ وزیر اعلیٰ سرفراز بگٹی، وفاقی وزیر داخلہ محسن نقوی، IG اور دیگر حکام کی شرکت۔ میتیں سرکاری اعزاز کے ساتھ لواحقین کے سپرد کر دی گئی۔ محسن نقوی اور سرفراز بگٹی کی شہداء کے لواحقین سے ملاقات، وزیر اعلیٰ بلوچستان ناپدیدہ ہو گئے، کہا کہ شہداء کی قربانیاں کسی صورت رائے گاہ نہیں جائیں گی، شہداء کے خون کے ایک ایک قطرے کا حساب لیا جائے گا۔ 12 ماہ میں بلوچستان میں 700 سے زائد دہشت گردوں کو انجام تک پہنچایا گیا۔ وزیر اعلیٰ بلوچستان کا کوئٹہ میں بم دھماکے کی جگہ کا دورہ، سیکیورٹی صورتحال کا جائزہ، سیکیورٹی فورسز اور پولیس کے جوانوں سے ملاقات، پولیس اور CTT کے فوری اور مؤثر رد عمل پر بہادر جوانوں کو شاباش دی۔ برطانیہ کی بلوچستان میں دہشت گردانہ حملوں کی شدید مذمت، دہشت گردی کے خلاف جنگ میں پاکستان کے ساتھ کھڑے رہنے کے عزم کا اظہار۔ برطانوی ہائی کمیشن کا کہنا ہے کہ ہماری ہمدردیاں متاثرہ خاندانوں کے ساتھ ہیں، امن و سلامتی کے لیے پاکستان کے ساتھ کھڑے ہیں۔ باڑہ سیاسی اتحاد کا عطیرہ معاملے پر قومی جرگہ، صوبائی حکومت کی بند انتظامی کی وجہ سے پیدا حالات پر مستقبل کا لاہ عمل طے، قیام امن کے لیے سیکیورٹی فورسز کو خراج تحسین پیش۔ سیاسی اتحاد کا تیرہ سے نقل مکانی کرنے والے متاثرہ خاندانوں سے مکمل یکجہتی، ہمدردی اور بھرپور حمایت کا اعلان۔ جرگہ نے تیرہ میں بد انتظامی کے ضمن میں صوبائی حکومت کو آڑے ہاتھوں لے لیا۔ متاثرین میں 4 ارب کی تقسیم میں کرپشن اور سیاسی مداخلت کو شدید تنقید کا نشانہ بنایا۔ قومی جرگے کا ایجنڈا سابق چیئرمین باڑہ سیاسی اتحاد حاجی شیری آفریدی نے پیش کیا۔ باڑہ سیاسی اتحاد کا متفقہ اعلامیہ پر فوری عمل درآمد کا مطالبہ۔ اعلامیے میں کہا گیا ہے کہ وادی تیرہ میں فوری مکمل امن بحال کیا جائے، خوارج کے حملے فوری بند کرائے جائیں، تیرہ متاثرین کی باعزت واپسی کو یقینی بنایا جائے، متاثرین تیرہ کی رجسٹریشن کے عمل میں کرپشن، سیاسی مداخلت، اقربا پروری کی تحقیقات کرائی جائیں، ذمہ دار عناصر کے خلاف کارروائی عمل میں لائی جائے۔ قیام امن کے لیے باڑہ میں امن تحریک کا آغاز کرنے کا اعلان۔
बाड़ा सियासी इत्तेहाद जरगे में सूबाई हुकूमत पर बदउनवानी के इल्जामात लगाए गए। वज़ीर इत्तलात तारड़ की दुनिया न्यूज़ से खुसूसी गुफ्तगू। नकल मकानी करने वाले अफराद के लिए रखे गए 4 अरब रुपए कहाँ गए? KP हुकूमत ने तीरा के लोगों को पूछा भी नहीं। सियासत के लिए खैबर पख्तूनख्वा हुकूमत तीरा के लोगों को इस्तेमाल जरूर करेगी। सूबाई हुकूमत ने कौम को गुमराह करने की कोशिश की। खैबर पख्तूनख्वा हुकूमत को माजरत करना होगी। बैरिस्टर दानियल चौधरी ने कहा है कि बाड़ा सियासी इत्तेहाद के जरिए ने खैबर पख्तूनख्वा की बैड गवर्नेंस को बेनकाब कर दिया। तीरा के लिए रखे गए 4 अरब रुपए में 2 अरब रुपए खुर्द बुर्द किए गए। वज़ीर आला को अपने सूबे के मसाइल की फिक्र ही नहीं। वो रावलपिंडी, कभी लाहौर तो कभी कराची में होते हैं। अक़वाम मुत्तहिदा की सलामती काउंसिल में एरिया फार्मूला इजलास सिंतास मुआहदे की मिसाल खुसूसी तौर पर उजागर। पाकिस्तानी मंदूब आसिम इफ्तिखार ने इजलास से खिताब में कहा है कि भारत की जानिब से सिंतास मुआहदे की मुअत्तली आलमी मुआहदे के निज़ाम का इम्तहान है। आबी वसाइल का बैनुल-अक़वामी मुआहदा एक तरफा तौर पर मुअत्तल करना ख़तरनाक मिसाल है। अगर आबी मुआहदा महफूज नहीं तो कोई भी मुआहदा महफूज नहीं। एक तरफा इक़दामात से सरहदी और तिजारती मुआहदे भी कमज़ोर हो सकते हैं। पानी की तकसीम का मुआहदा सियासत की नज़र हुआ तो आलमी एतमाद मुतासिर होगा। सिंतास मुआहदा दो तरफा नहीं, आलमी नौइयत का मामला है। लोधरा में जलालपुर रोड पर अलमनाक हादसा। बारात की बस और ट्रक से टक्कर, 4 अफराद जाम बहक, 27 जख्मी हो गए। अस्पताल में मुतअद्दिद जख्मियों की हालत तशवीशनाक। जाम बहक अफराद में 2 खवातीन, 1 मासूम बच्चा शामिल। बस बारात से वापस जहानिया से गोगड़ा जा रही थी। वज़ीर इत्तलात पंजाब के साने के वक्त लाहौर में 72 गटरों के ढक्कन न होने का एतराफ़। उस्मा बुखारी की दुनिया न्यूज़ से खुसूसी गुफ्तगू। कहा 72 में से 50 ढक्कन लगा दिए, बाकी जल्द लगा दिए जाएंगे। साने बाटी गेट जैसे वाक़यात नहीं होने चाहिए। इतनी बड़ी आबादी में ऐसा वाक़या हो जाना हुक्मरानों के लिए सवालिया निशान है। वज़ीर आला ने तस्लीम किया गलती हुई, जो भी जिम्मेदार हैं कैफ़रे किरदार तक पहुँचाएंगे। तमाम हक़ाइक़ अवाम के सामने रखना आसान फैसला नहीं था। मैन होल्स के ढक्कन नशे के आदि अफराद रात को चोरी कर लेते हैं। जो काम करेगा वो सीट पर रहेगा। सानिया भाटी गेट, पुलिस की मुतासरीन पर सफाकियत की इंतहा। दाद रसी के बजाय खातून के शोहर पर तशद्दुद करती रही। पुलिस मुर्तज़ा पर बीवी और बेटी का कत्ल मानने के लिए दबाव डालती रही। मैन होल में गिरकर जाम बहक होने वाली खातून के शोहर पर पुलिस इंक्वायरी में तशद्दुद साबित। इंक्वायरी में SP सिटी बिलाल और SHO भाटी जैन कसूरवार करार। दोनों पुलिस ऑफिसर गुलाम मुर्तज़ा पर SHO के कमरे में तशद्दुद करते रहे। पुलिस के मुताबिक SP और SHO ने बयान दिया, गुलाम मुर्तज़ा पर मामूली तशद्दुद किया। दोनों ने गुलाम मुर्तज़ा के साथ आने वाले रिश्तेदार तनवीर को भी थाने में बिठा लिया। गुलाम मुर्तज़ा को 4.5 घंटे गैर कानूनी हिरासत में रखा गया। SHO के कमरे में नस्ब कैमरे से शहादत हासिल कर ली गई। इंक्वायरी रिपोर्ट में दोनों पुलिस अफसरान के खिलाफ महकमाना कार्रवाई की सिफारिश। गुलाम मुर्तज़ा पर पुलिस तशद्दुद की वीडियो भी मंजर आम पर आ गई। DIG ज़ीशान रज़ा का सफ़ेद कागज़ पर वरिसा से दस्तखत लेने का इतराफ़। कहा कि मोदी का वक्त बचाने के लिए खाली कागज़ पर दस्तखत लिए। सदर आज़ाद कश्मीर बैरिस्टर सुल्तान महमूद चौधरी इंतकाल कर गए। तवील अरसे से अलील थे, उम्र 71 बरस थी। नमाज जनाजा आज आबाई गांव चीचियाँ मीरपुर में अदा की जाएगी। बैरिस्टर सुल्तान महमूद चौधरी कश्मीरी आवाम के हक़ खुदारादियत की महफूज, मजबूत और मौसर आवाज़ थे। 1996 में आज़ाद जम्मू कश्मीर के वज़ीर आज़म मुंतखब हुए। 2021 में सदर आज़ाद जम्मू कश्मीर बने। बैरिस्टर सुल्तान महमूद चौधरी 9 मरतबा आबाई हल्का मीरपुर से रुकन कानून साज असम्बली मुंतखब हुए। बैरिस्टर सुल्तान महमूद वाहिद कश्मीरी रहनुमा थे जिन्हें मकबूजा कश्मीर के दौरे की इजाज़त मिली। वज़ीर आज़म, चेयरमैन सेनेट, गवर्नर सिंध का बैरिस्टर सुल्तान महमूद चौधरी के इंतकाल पर गहरे अफसोस का इजहार। पंजाब में डिजिटल इनकलाब का आगाज़। पाकिस्तान की पहली पंजाब एग्रीकल्चर, फूड एंड ड्रग अथॉरिटी का इफ्तिताह। वज़ीर आज़म और वज़ीर आला मरीम नवाज़ के मुख्तलिफ हिस्सों का मुआयना। लिबर्टी के हवाले से ब्रीफिंग दी गई। पंजाब एग्रीकल्चर, फूड एंड ड्रग अथॉरिटी की दस्तावेजी फिल्म भी पेश।
तकरीब से खिताब करते हुए वज़ीर आज़म ने कहा है कि पंजाब एग्रीकल्चर फूड अथॉरिटी मनसूबा आवाम की बड़ी खिदमत है। ये खित्ते में सेंटर ऑफ एक्सीलेंस बनेगी। शहबाज शरीफ की इदारे के क़याम में किरदार अदा करने पर वज़ीर आला मरीम नवाज़ की सताइश। बोले कि खुराक और ज़रूरी अद्वियात की निगरानी के लिए इदारे का क़याम ज़रूरी था। शफाफियत को यकीनी बनाने के लिए जदीद टेक्नोलॉजी का इस्तेमाल किया जा रहा है। अवामी खिदमत हमारा शार, सूबा तरक्की और खुशहाली की राह पर गामजन। पंजाब एग्रीकल्चर फूड एंड ड्रग अथॉरिटी का क़याम अवामी खिदमत का मुंह बोलता सबूत है। उसे आलमी मियार के मुताबिक बनाया गया। वज़ीर आला मरीम नवाज़ के तकरीब से खिताब कहा कि यह 10 साल की कठिन मेहनत का समर है। ज़री मुल्क होने के बावजूद आलमी मियार की टेस्टिंग लैब का मौजूद ना होना लम्हा फ़िक्रिया था। जदीद लैब ना होने से बरामद कुनिंदगान और सारिफ दोनों नुकसान उठा रहे थे। सेटेलाइट क्राइम सीन यूनिट का दायरा 38 अजला तक फैलाया जा रहा है। हुकूमत का बानी PTI से बहनों की मुलाकात के लिए मशरूत इजाज़त देने का इंतजार। प्रोग्राम टुनाइट विद समर अब्बास में गुफ्तगू करते हुए वज़ीर ममलिकत कानून बैरिस्टर अकील मलिक का कहना था अलीमा खान सियासी हो चुकी हैं। उनके अलावा अगर कोई बानी PTI से मिलना चाहता है तो सियासी बयान न देने की यकीन दहानी कराएं। प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करेंगी तो मुलाकात हो सकती है। तीरा जिरगे के बाद ये कहना ठीक होगा कि वज़ीर आला KP ने इस मामले पर असम्बली में भी झूठ बोला। पेट्रोल की कीमत बरकरार, डीजल महंगा हो गया। डीजल फी लीटर 11 रुपये 30 पैसे महंगा। नई कीमत 268 रुपये 38 पैसे फी लीटर मुकर्रर। पेट्रोल की कीमत 253 रुपये 17 पैसे बरकरार। हुकूमत ने पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में रद्दोबदल का नोटिफिकेशन जारी कर दिया। नई कीमतों का इतलाक आइंदा 15 रोज़ के लिए हो गया। दूसरी तरफ LPG 6 रुपये 37 पैसे फी लीटर महंगी। LPG की नई कीमत 226 रुपये फ़ी किलो मुकर्रर। LPG के घरेलू सिलेंडर की कीमत में 75 रुपये 21 पैसे का इजाफा। फरवरी के लिए घरेलू सिलेंडर की कीमत 2667 रुपये मुकर्रर। ईरान के 2 शहरों में धमाके, 5 अफराद जाम बहक, मुतअद्दिद जख्मी। अहवाज शहर में गैस धमाका, एक ही खानदान के 4 अफराद जाम बहक हो गए। बंदर अब्बास में गैस के अखराज से धमाका, बच्ची जाम बहक, 14 अफराद जख्मी। धमाके में 8 मंजिला इमारत के 2 फ्लोर तबाह, दुकानें मुतासर हुई। ईरानी मीडिया की पासरानी इंकलाब के कमांडर को हदफ बनाने की अफवाहों की तरदीद। एटमी सलाहियत खत्म करना नामुमकिन, ईरानी आर्मी चीफ का अमेरिका और इसराइल को 2 टोक पैगाम। तेहरान हमले का जवाब देने के लिए तैयार। अमीर हातमी कहते हैं कि खलीज में अमरीकी फौज की तैनाती के बाद ईरान हाई अलर्ट है। दुश्मन की गलती खित्ते और सहूनी रियासत की सलामती खतरे में डाल देगी। पासरानी इंकलाब के खिलाफ यूरोपीय इकदाम पर ईरान का जवाबी वार। तेहरान ने भी यूरोपीय ममालिक की अफवाज को दहशतगर्द तंजीमें करार दे दिया।